ए, त संगवारी हो, मैं यहाँ छर्रा गांव एल्बम शूटिंग करे ले खास जैजैपुर ले हमर राजा सिंगर मन घर। त ये दे मोर फैन मिल गए। एक सेल्फी, एक सेल्फी। हे, हे, बचना है हसीनों, लो मैं आ गया। जय जोहार संगवारी हो, आज हमन के एल्बम शूटिंग हवय छर्रा गांव, आप मन देख सकत हा। अभी अंदर के सजावट के तैयारी होथे, अउ अपन वीडियो में बने। ए बांस ला लान हमन वहाँ जुरिया ले। त आज के ब्लॉग में तुम बने रहिहा, तगड़ा एल्बम आने वाला है, देख के तुम पागल हो जाओ, झिंगरा ला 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 पों पों। जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हा, अभी हवा मैं छर्रा गांव में। ए दे एल्बम शूटिंग के लिए हमन तैयारी कर जात है मोर सिंगर सर। आज हमन के एल्बम शूटिंग है और वो भी तगड़ा सॉन्ग तुमन के सीजी बिक्कू फिर से लेके आत है। और हमन देख सकत हो, वाह, काफी दूर से चलत चलत ए दे पैदल यात्रा आए हन। और दो मेर जाके दे झंडा ल गाड़बो। त कैसे हो, मजा आथे तोला बोहाए हो त? एकदम संगवारी हो, बहुत दूरिया से आत हवन एला लेके। अउ का कथे, एला बहुत मुश्किल से जुगाड़ करे हन आप मन के लिए। बस वीडियो में बने रहा, आज मजा ही। कैसे कैसे शूटिंग होथे, अउ कहाँ कहाँ के लड़की ही तेल देखे तैयार है। सब आप मन ला देखे मिल। कहाँ कहाँ के लड़की ही तेल देखे तैयार है। त एदे हमन पहुँच गए लोकेशन में। अउ देख सकत हा आप मन कतना झन हवे। हे। बड़ा हरामी हो बेटा। तो सगा मन कैसे हो? अभी सूत के उठे नहीं, देखा आँखी चिपका नहीं निकले। ये दे ले आए बुता काम करे बर। एमन मोहावय बरस जिब्भी, आप मन देख सकत हो। काबो? ई में ठीक है जी। हाँ, चला था। त संगवारी हो, आप मन देख सकत ह नजारा ला। अउ सब कोई दिल से गुड मॉर्निंग। हमर वीडियो में आप मन जरूर बने रहे करा। अउ जानत हा कि सीजी बिक्कू तुमन के चपर है, चपर चपर मारथे अउ एक से एक लेक्चर झाड़थे। हाँ? सके नहीं अलगाए का ना। चला पहली कोन मेर गाड़बो बतावा। हाँ, ई मेर चल, ठीक है। अरे, हाँ। खोद के पूरा अंदर तक गाड़ा, कच्चा तक। ज्यादा अंदर से का मतलब, हमारा झंडा हो जाना चाहिए। तो गिरना नहीं चाहिए ना। ऐसे गिरेगा। गड़ गए। अउ गाड़े लागही, मैं तोल कहते, अगर मोर बात ला कभू मानबे नहीं करत है। चल, चल, अउ गाड़। त लेवा संगवारी हो, गड़े के बाद आप मन ला बतात मैं कैसे दिखत है, ठीक है। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, झंडा ला अब गाड़े के प्लानिंग हन के चलत हे। ए हे हे, भारी तगड़ा दिखी हे तो नजारा। एक ठन कर दे, भारी मस्त दिखत हे हो। जय हो। चल, चल, जल्दी करा, मौसम भी देखत आप मन, बदली बदली हवाए। बस संगवारी हो, आप मन देख सकत हा। झंडा हमन गड़ गे। देख ले, इसने तगड़ा रही। चल, इसने रख। आवाज नहाया है। ए, संगवारी हो, त ए दे एल्बम शूटिंग के लिए डेकोरेशन हो गए रेडी। त ए दे बिक्कू भाई ए दे बांधत हेवय डेकोरेशन फ्लैग, अउ ओकर बाद संगवारी हो दिन भर शूटिंग चलही दबा के। अउ ए दे कुछ कुछ डेकोरेशन फ्लैग लगाए हन, ओदे बाहर में ओदे पंथी तीर में ओदे फ्लैग वगैरह हे। ओकर बाद एकर चिकमिकी वगैरह लगही। अउ ए दे बिक्कू सरकार त सगा हो, कैसे दिखत हे? एकदम झम, बोले तो बिंदास। लेकिन ना, दे कलर भारी मजा आइस ना, पीला हे दे। हाँ, संगवारी हो, एमन कलर ग्रेडिंग होही त अउ तगड़ा दिखही। तुमन बस ब्लॉग ला देखत रहा, ओकर बाद एकर एल्बम लाबो ना, ओला फेर देखिया जी। अब 6 बजे, हाँ। 6 बजे के आगे ना भाई। 6 बजे के आए संगवारी हो, बलगी सलगी, बांस फांस सब ला खोज खाज के लाने हन मांग जांच के। ओकर बाद हमन एदे शूटिंग लगा। हाँ हो, वो डोंगा जाबो का बे, अजय? कहाँ डोंगा हो? वो दे नहीं हो। हाँ, वो डोंगा में शूटिंग चलही। तो संगवारी हो, आप मन बस वीडियो में बने रहिहा और दिन भर आज ब्लॉग शूट करबो। तगड़ा तगड़ा लड़की मन आही, अच्छा डांस करही, गाना भी एकदम। बताओ। हाँ, बतावा तो। दर्द है दिल के। ये रहता। ये साला, इसने नाची गा। हाँ, बिल्कुल। दर्द है दिल के दर्द ला। त संगवारी हो, ओसने तो रही है तो डांस वांस। अरे बरस रस हमर पके हवय। अउ चलबो एदे हमन अब बरस वगैरह करके घर। त देखा नंदिया ला। अब मौसम तो भारी तगड़ा है, ऐसा लग रहा है कि दिल गार्डन गार्डन हो रहा है। और संगवारी दूर दूर तक देखा, आदमी च आदमी ओन मछली धरत हे। अउ का बताओं तुमन ला, मुकांडी धरन सुबह का है ना, तुमन जानत हा कि फिर कत्ता मेहनत लागथे तेला। अरे नंदिया के पानी देखा भारी मस्त हवय। त लेवा नावा ब्लॉग में मिलबो, बड़ा साल का साथ हमें। त एल्बम के तुमन ला वीडियो बता। त अभी तुमन ला बता, वेट करा, देखा, दर्द है दिल के दर्द। लेवा, लेवा। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। Continue, continue. ओहो। हे, संगवारी, मोर नावा एल्बम आ गे, जल्दी जल्दी रील बनावा, मोर आईडी कॉन्फिगरेशन चेक करा। इंस्टा में डालबे त तो का? संगवारी, अभी आप मन पागल हो जाओ, देखा डांस के स्टेप ला। फुल तगड़ा सॉन्ग हरे, कैसे जी रील बनावा? पागल हो गए रे यार। कर तैयार रहा, लिपसिंग करते रह बे। नहीं जानेगा। नाच गा। दर्द है, मजा आ गई। तगड़ा, एकदम तगड़ा। संगवारी, सुन लो, लो। थोड़ी सी ना, हल्के से बाहर रह, हल्के से। ओके। रेडी रही? हाँ, ओके, रेडी। इधर आना था। ओके, रेडी। मजा आथे लेकिन कछु का संगवारी एल्बम शूटिंग में। 3, 2, 1, रेडी। हे, त ए दे तो यार, नवा लोकेशन में पहुंच गए। दादा, सुन ना, भारी झम दिखत हस तैं। प्यारी समझ गई। दे ज्यादा नाचथे, दे। मोला देखा जा, ज्यादा मजा आथे। ए देख भैया ना आ गए। दई मेर शूट होई, दे मेर। चला, चला। ले वो तुम करे ना। हाँ, चल आवा हो। अरे हमार कैमरामैन है, बुकिंग के लिए संपर्क करें। शादी वाला। शादी एल्बम दोनों वाला है। हाँ, सिनेमैटिक शो। तगड़ा है, एकदम बेस्ट। हटा, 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 हटा। हटा, हटा। हटा, हटा, हटा। शूटिंग में देखा थे फुल आए दर्शक मन। जलवा है हमारा। त संगवारी हो, मैं आए छर्रा गांव एल्बम शूटिंग करे ले, खास जैजैपुर ले हमार राजा सिंगर मन का। त ये दे मोर फैन मिल गए। एक सेल्फी, एक सेल्फी।